जा ना गा, बीजा धान ले आनबे, देथे। सोसाइटी में मिलथे का? हाँ, हाँ, सोसाइटी में मिलथे। ले जात हँव त धान लाने। लेकिन एक सेकंड। पापा, सोसाइटी आथस का? हाँ। त देख ना, मोबाइल में रिचार्ज करवाए बर पैसा देना था। तो रिचार्ज खंगे हे पूरा। जा काम बुता करके ना रिचार्ज करवा, तब पता चलथे कतका म पैसा निकलथे ते हा। जा, जा, मैं कमा डारिहूँ। देखा आपने लापरवाही का नतीजा है। मयारू मोर किसान, उठ चल होगे। कइसे जी, अतके टेम म आत हवा? कतका भीड़ लगे हे उहाँ मार, अतका धूर के मन लाइन लगे हे, अभी लटपट पाए हवा। बढ़िया मन जाके कर देवा धान ला भर दुख के। किसान कर देत हँव, बढ़िया देखिया, कतका सुख मारे मिले धान ह। किसान। पापा तो बीजा धान ले आनिस, एको ठन टपका ही देथँव, वो रिचार्ज बहुत होई जाही। पापा, पापा, भैया धान ला लेके भागत हे। चोरा के। आगे पापा, जल्दी चोरा के लेके भागत हे। जल्दी आगे। अरे पूरा कैसे आने पूता करे, पैसा नहीं आएगा। हाँ, नवा लाने तिल लेगत हवय। देखा आपने लापरवाही का नतीजा है। हाँ, आवाज दे बोला।